साकं नोदितो देवमातृभिः अभ्यषिञ्च तदाशार्हं गोविन्द इति चाभ्यदात् अहमिन्द्रो हि देवानां त्वं गवामिन्द्रतां गता गोविन्द इति लोके त्वां गास्यन्ति भुवि मानव तत्रागतास्तुम्बुरु नारदादयो गन्धर्वविद्याधरसिद्धचारणा जगुर्यशो लोकमलापहं हरे सुराङ्गनासं ननुर्मुदान्युता तं तुष्टुवुर्देवनिकायकेतवो व्यवाहिरंश्चाद्भुतपुष्पवृष्टिभिः लोका परं निर्वृतिमाप्नुवं स्त्रयो गावस्तदा गामनयन् पयोद्धृतां नानारसौघा सरितो वृक्षासन्मधुस्रवा अकृष्टपच्यौषधयो गिरयो बिभ्रदुन्मणीन् कृष्णेऽभिषिक्त एतानि सत्त्वानि गुरुनन्दन निर्वैराण्यभवं स्थात क्रूराण्यपि निसर्गत इति गोकुलपतिं गोविन्दमभिषिच्य स अनुज्ञातो ययौ चक्रो वृतो देवादिभिर्दिवम् इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे पूर्वार्धे इन्द्रस्तुतिर्नाम सप्तविंशतितमोऽध्याय सर्वत्र गोविन्द नाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द।